राम राम सा, जय श्री कृष्णा। आज मैं आपने पुत्रदा एकादशी री बात हुणाऊं। आ पोह री पुत्रदा एकादशी आवे, इणी बात हुणाऊं। तो सा आ बात आप जरूर हुणजो, व्रत करो जणो, और हमें मैं आ बात हरू करूं। एक नगरी रे मांय राजा रेवता। राजा रेवता जको राजा रे राजपाट हेंग कारभार चोखो हालतो। सब चोखो हालतो और राजा रे नौकर चाकर हेंग बात रो आनंद हेतो। हेंग बात रो आनंद हेतो। राजा रे कांई औलाद नी होती। औलाद नी होती जणा में राजा कांई दुखी रेवता। जठे जाता जठे हेंगों रे टाबर ने टूबर ने देखता अने आपरे राजा मन में सजमो करता के थारी माँ जड़ू के ओपे एड़ो कांई पाप करियो जेको ओपर औलाद नी हेवे। हेंगों रे टाबर टूबर देखो जठई ने राजा रे मन में के भाई मारे औलाद क्यों नी हेवे। यूं करतो करतो हमें राजा जावे जठई राजा ने राणी देख न आवे अने पाछा घरे आन दुखी हेवे। राजा ने राणी दोई दुखी रेवे। हमें राजा राणी रो मुंडो देखे अने राणी राजा रो मुंडो देखे। राणी जाणे के भाई मैं राजा साहब ने कहूँ तो राजा हला दुखी होई। और राजा यूं होचे कि मैं मारी राणी ने बात करूँ तो राणी हली दुखी होई। तो वे आपरे मन रे मोय से गम करे। राजा ही दुखी हेवे ने राणी ही दुखी हेवे, आपरे मन रे मोय से। हमें दोई जणा केवे ही किन्ने नी, के केवे जेड़ी बात ही नी, ने कांई करो के हे भगवान, एड़ो मोने कियो जलम रो पाप लागो, जको मोरे औलाद नी हेवे। यूं करता करता एक दिन राजा कहूँ करियो के दुखी हियोड़ा कहियो के हमें इण बात हूँ दुखी है न के मरणो पड़ी, के औलाद बिनो कांई काम राखे, इण पीछे तो मरियोड़ा ही चोखा। के हेंगों रे औलाद है न मारे औलाद नी है, अन औलाद बिना तो काले मैं मरूं, जण मारे पिंडदान ही कुण करी? और औलाद बिना तो की काम रा नी, हमें तो के मरणो ही चोखो है। जण भळे राजा पाछो होचियो के जीवड़ा, अकाल मौत मरो तो अपो भळे पाप लागियो अपने, भळे पाप भेळा है वो। आगे आगे तो कहूँ ठा किए जलम रो पाप लागोड़ो है जको भोगो हाँ, अन भळे आत्महत्या करो अन भळे पाप भेळा है वो। जको आत्महत्या हूँ तो नी मरो। इयो करनी होचता होचता राजा हेंग रात हुता रिया, जीवड़ो पोतो लियो, नींद आई कोनी। और 4 बजी न राजा उठ्या जको आपरे घोड़ो लेन घरों निकळ गा। तो सा राजा आपरे गांव बारे निकळिया नगरी में, तो हीधा रनो बनो में जावे। रनो बनो में गया, रनो बनो में बड़िया, अन राजा ने सीड़ा ने सीड़ियों ने निंगे आया। सीड़ा सीड़ियों निंगे आया तो उओं रे पाड़े बसिया खेले ने बसिया बैठा ने सीड़ा सीड़ी बसियों रे माथे पोंखड़ियों लगा ने आपरे बैठा ने राजा होचियो रे देखो के ए सीड़ा ने सीड़ियों है, इयो रे बसिया, इयो रे औलाद। राजा कहे रे भगवान, मारे किए जलम रो पाप लागो है, जको मूं आज औलाद हारू तरसूं। इयो का राजा भळे होच विचार न भळे धके गया। धके गया के हमें राजा ने कांई तिड़ लागी। तिड़ लागी जको मुण बन रे में राजा भटके, भाई अटी उटी जोवा जको कोई न कोई तळाव तो अपने लादी। तळाव लादे तो थोड़ो पाणी रो गुटको लेवो तो ए कंठ हूका फिर फिर। उठे होतो होतो फिरतो फिरतो एक तळाव निंगे आयो तो राजा उण तळाव माथे गया। इयो करन पछे राजा पाछो भगवान ने हाथ जोड़ अन तळाव माथे पाणी पियो। पाणी पीन ऊबा हिया न राजा री जीवणी आंख फरूकी। आंख फरूकी जणो राजा कह्यो के भाई जीवणी आंख तो फरूक्योड़ी हकरी हेवे। इयो करन अटी उटी राजा जोयो के एक ऋषि महाराज री झूपड़ी दिखी। जणो राजा कह्यो रे मारी जीवणी आंख फरूके जको हकरी है, अर आ ऋषि महाराज री झूपड़ी है, जको उठे हालो जीवड़ा, तो उठे ऊपर ऋषि महाराज रा दर्शन करो और ऋषि महाराज रे प्रणाम करन ऋषि महाराज ने बूझो कि भाई कोई तो मार्ग बताओ। तो राजा साहब आपरे ऋषि महाराज री झूपड़ी में गया और ऋषि महाराज ने प्रणाम करिया ने जान राजा हेठा बैठा। वा सा राजा ने पाणी पायो, राजा ने भोजन करायो, करा करून पसे ऋषि महाराज बूझ्यो के राजा साहब, आप नगरी रा राजा, अर अठे वन में क्यों भटको? जणा राजा कह्यो कि ऋषि महाराज, मैं घणो दुखी हूँ के मैं वन रे में भटकतो भटकतो झूंपड़ी तांई आयो, के मारे औलाद कोनी, अर इण वन रे में मैं पक्षी देख्या, जानवर पक्षी सबों रे हाथे बसिया, और जानवरों रे बसिया, और हेंगों रे औलाद, ने मारे औलाद कोनी, तो मैं भटकतो भटकतो आपरी झूंपड़ी आयो। तो मारे के कऊं ठा किण जन्म रो पाप लागो जको मारे औलाद नी है, अन मारो जीव तरसे औलाद बिनो। जाऊं जठे मैं देखूं जिकों रे औलाद है, हेंगों रे, मारे औलाद कोनी। और मैं तो के राजा वेन ई कोई पाप नी करियो। मारे राजा रे नौकर चाकर है जिकों ने मैं औलाद दई राखूं। और मैं किने ई नो दंड दियो, नो किने ई मैं अन्याय करी। और मैं धर्म पुण्य हेंग बात रो मैं ध्यान राखूं। और मारे औलाद क्यों नी हेवे? जण ऋषि महाराज ध्यान लगायो, ध्यान लगान बोलिया कि राजा साहब, आपने लारले जन्म रो पाप लागोड़ो है, जिण कारण आ थोरे औलाद नी होवे। तो के कोई तो मारे गोई के मारे कहूँ पूरी बात हुणो, आप तळाव रे माथे लारले जलम रे में गिया तळाव माथे, और तळाव माथे एक गा पाणी पीती, दो जाती गा ही, अन वा पाणी पीती, पाणी पीती गा ने थे कूट अन भगा दी। तो उण गा रो आपने पाप लागो, जणो थोरे औलाद नी हेवे। जणो कह्यो, जणो इनो कोई मार्ग तो होई, मार्ग बताओ। जणो ऋषि महाराज कह्यो कि भाई के आ मैं पौष माह री पुत्रदा एकादशी रो आप जोड़े हूँ धणी लुगाई व्रत करजो, और विष्णु भगवान री पूजा करजो, जको थोने विष्णु भगवान तूठमान होई ने थोने औलाद देई। जणो राजा साहब झट दे तणे ऋषि महाराज ने प्रणाम कर अने उठूं रवाने हुया। उठूं रवाने वेन पाछा आपरी नगरी में आया। नगरी में आन आपरे महल में जान राणी ने पूरी बात बताई के राणी, आ बात है, मैं उठे गयो तो न आ बात कही। जणो राणी कह्यो, भाई के क्यों नी करो, आपे दोई जणा जोड़े हूँ एकादशी रो व्रत करो, और ने सबों ने गांव में करण नो केवो, उजमणो करो, सबों ने आपरे बामण ने, साधो ने, सबों ने जिमावो, अने आपे आ एकादशी जोड़े हूँ दोई जणा करो। तो राजा ने राणी वा पो मास री पुत्रदा एकादशी रो व्रत करियो, अन राजा रे पेट मंडगो, राजा रे कंवर जलमियो। कंवर जलमियो तो राजा रे बरोबर नमीनो कंवर जलमियो, विष्णु भगवान तूठमान हुया। तो राजा रे बरोबर नमीनो कंवर जलमियो। कंवर जलमियो तो राजा रे एड़ो फूटरो, अर ने राजा एकदम खुश हुया, सब खुशियों मनाई, आपरे गाम घेर भेळो करियो, बामणों ने, संतों ने, सबों ने बुलान जिमाया, और हेंगों ने कह्यो कि भाई पौष महीने री पुत्रदा एकादशी रो व्रत हेंग जणा करजो। तो हेंग राजा री नगरी में व्रत करण ढूका, और राजा रे एकदम पुत्री होगो, अन हेंग बात रो आनंद हेगो। तो सा राजा ने न राणी ने पुत्रदा एकादशी करी जोड़े हूँ जको उओने तूठी जेड़ी सकळ ने तूठजो, अन रूठी जेड़ी किने ई मती रूठजो। तो सा आ मारी पुत्रदा एकादशी री बात पूरी हुई। और आप कोई मारे चैनल माथे नवा हो तो पहली बार वीडियो देखता हो तो जुड़जो, घंटी आलो बटन दबाईजो और धन्यवाद।